गावण में भी बड़ा सुरीला होवे, क्योंकि म्हारे भाईजी शिवजी सुथार जैड़ा पाड़ोस रे मायने रेवे, कणी मणी हुणने रो काम पड़ जावे। वास्तव में गोप जी पांचवाला एक कलाकार, कारीगर में बड़ा सुरीला कलाकार होड़ा है। और श्रोता भी बढ़िया, अच्छा श्रोता भी होवे, क्योंकि बां रे माथे भगवान विश्वकर्मा जी महाराज री असीम कृपा होवे। जिणरे ऊपर गुरु री कृपा होवे, तो वीं मायने सब बातों रो ठाट होवे, पछे कमी कांई को रहे नहीं। ईं वास्ते हमें नकदवना ने दादे ने याद करिया, बाई छावली है। और ई ढाणियां रे मायने गुरुदेव सीताराम जी पंचारी आया, हागे हूँ ई आयो, एतार जी गुरु कृपा साउंड आला ई हागे ही आया। और वास्तव मायने आज वो वीडियो साइंस सोशल मीडिया रे ऊपर वायरल होड़ो है। घणा ही भगत हुणे को सारुंडा गांव रो। और भोजासर रे ढाणियां रे मायने ओ जागण लागोड़ो है। लेकिन आज बा महाराज आली ओड़ तो होवे कोनी, बाकी कोशिश करूं कईं थोड़ी घणी महाराज री याद आए थाने। बाकी हमें सीताराम जी जैड़ा तो गावण आला तो ना तो कईं मिले ना कोई बात। हमें घणा ही केवे कि कॉपी है सीताराम जी री, कोई गावण आलो मिल गया नी, क्योंकि कॉपी कॉपी कोन पन्ना हो गया, हमें कॉपी है, कोई पेन है, कांई कोनी। जय हो। नखतबना री कीर्ति करी, दादे री कीर्ति करी तो सीताराम जी पंचारिया करी सदा। आत्मा कीर्ति करी, कीर्ति केने क्या करे? देवी देवता री कीर्ति होवे। कीर्ति हाथ हूँ जोड़पणा, आत्मा हूँ अरदास करे, बीने कीर्ति केवे। आत्मा लगार बे गावता नी, जद नखतबना ने प्रगटपणा और हाजर होणो ही पड़तो। तो बे गावता, पण हमें वा धाको दिखाणे री बात है, बस महाराज आली होड़ है कोनी, बाकी बिल जरूर हुणिया, नखतबना री छावली है। बोले श्री श्री नखतबना की। दिन दूणा दिन दामण रे, दिन दिन कलिया नाडी री पाल। दिन है नाम नखतेस रो, हे सिद्ध मारो भगतां रो प्रतिपाल। तारा बिच में चंदलो धणी, धोरा बिच में दाल। वाह, तारती वाह। नाम लेवो नखतेस रो, हे धणी मारो पूरण करे सबका। तो भाग भला होवे जिकां रे घरे नखतबना री जोत होवे, और भाग भला होवे जिकां रे घरे नखतबना री कीर्ति होवे। घणां री राती जोगा बोलड़ा पड़िया है। भाई, राती तो गुदरावणो नखतबना रो सावले गवावणे, जोत करावणी। पण जोत होवे कोनी, क्यां के नखतबना रो हुक्म होवे नहीं जिते होवे कोनी। लेकिन ई ढाणी आला रे ऊपर आज नखतबना मेहर करी है, कांई जोत होवे, कांई होने रो हूरज उगे, किसी प्रकार देखो भगत लोग राजी होवे, कांई नखतबना ने याद करे के आज सोने रो सूरज हे उगियो ए, अरे सैया मारी हे उगियो ए, हे सैया मारी हे नखत कंवारी घरे आ। अरे आज भले रो दिने, अरे उगियो ए, अरे सैया मारी नखत कंवारी घरे आय। आवे मारी सैया राज कंवारी घरे। सिद्धरा, सिद्धरा द्वार ना। अरे सैया मारे, अरे मायड़ली ना रे बधाय। अरे सैया मारे, मायड़ली ना रे बधाय। ये भाई, ये भाई। बोलो श्री श्री जगन्नाथ की। जय हो, जय हो। बोलो धूणे रे श्याम की। बढ़िया लाडी रे श्याम की। बोलो घुंगड़ी धाम की। आए कुण ती उतारे सिद्धां री, अरे आरती ओ। अरे सैया मारिए, अरे कुण ती ना रे बधाय। अरे सुगना बाईसा उतारे, अरे आरती ओ। घर आय। आवे मारी सैया राजकुमारी घर आय। ये भाई, ये भाई, ये। जय हो, जय हो, जय हो। बोलो श्री श्री जगन्नाथ की। अरे चौक पुरायो गज, अरे मोतियां, अरे सैया मारे, अरे सखियां मंगल गाय। अरे राणे रे भोजे री सिद्ध ने, अरे बीनती ओ। अरे सैया मारी रे, अरे असोर छतरिया रो छाव। अरे सिद्ध राजा, राखो छतरिया री छाव। अरे आज भले रो दिन, अरे उगिया रे। अरे सैया रे मारी, अरे दुख तक मारी घर आय। अरे आज सोने रो सूरज, अरे उगिया अरे सैया रे मारी, नखत मारी घर आज। आवे मारी सैया, राजकुमारी घर आज। यो भाई, यो। आवे मारी सैया, नखत कुमारी घर आ। आवे मारी सैया, राजकुमारी घर आ। आवे मारी सैया, सिद्ध रे सोलंकी घर आ। क्या बात है जियो। अब सगळे जयकार लगे, हाथ जोड़ प्रणाम बड़े भाव। बोलो भभूतार सिद्ध महाराज की, बोलो सत श्री नगद बना की, कलिया नाटी रे श्याम की। जय हो, जय हो। अवतार जी साउंड वाला कहवे कि भाई झींझा बजा, झींझा बजावणी वाला भैर जी एक होता, हंकारा ही लगा देता और झींझा ही बजा देता। और यां फूटरा लागता, 80-85 किलो रा वजन में हाथ फूटरा लागता बैठा ही। हमें आपा 7-8 किलो रो ही है, पण उपाय कोनी। हंकारिया होया तो भैर जी देशना कला होया भाई। और वास्तर मायने भगवान की कृपा होती, सबारे मन में भावना लावता। और ये बैठा रहता नी, सबारे मायने तो ही फूटरा लागता। हमें ये धाको दिखावणो, 7-8 किलो रो वजन लिया फिरां, आणी जाणी की कोनी। तो इर वास्ते हमें एक छावली और है, नखत बना री। पछे पाठ रा पांच भजन हो जाए, पांच भजन हो जाए, देवता राजी होई। और देवता राजी हो जाए, ढाणियाल ता ई घणा ही राजी है कि आज दिवाली माथे हगले कारीगर भगत है जिका आवड़ा है, और आज रो जागरण राख्यो है, तो स्वामणी रो प्रसाद नखत बना री आ जोत और मनोहर सिंह जी बूमड़ी वाला पधारियोड़ा है। मारे तो हासरे रा है, हमें वो लेम ही आवड़ो हूँ, घणी आळगो की कोनी। हाँ। अरे, भगत कई आवड़ा नी, कई म्हारे गांव पाड़ोसी आवड़ा। आपां इयां मगराला ज्यादा आवड़ा है। हाँ। तो इर वास्ते नखत बना बाबू ता सिद्ध दादो एक कलजुग रे मायने एक सिद्धि पुरुष देवता प्रगटिया है। जठे जठे नखत बना री जोत ओड़ी है, जठे नखत बना रा भगत है। सजना आधी रात री टेम रे मायने याद करिया, बिल्कुल एड़ा परचा घणा ही देवड़ा है।